भाईना भाईना कौन है बापा हाँ डाकिलु के हाँ कौन एते छिक कौन होची अरे बापा ई थंडारे चाली चाली पड़ी आसिली तो ये तो बाट चालू चालू का टिके थंडा नरम हो गला आज मन भारी खुशी हां भारी खुशी हाँ केते खुशी न हो बाबा कहनु हाँ ए अयोध्या रे रामचंद्र राजा होचंदी कोठी अयोध्या रे रामचंद्र हमको डकरा अछि तुमको डकरा अछि तम भलिया ब्राह्मण को किए डाकिला हमें जाते श्रेष्ठ ब्राह्मण हमको डाकबेनी नहीं हाड़ गिला ब्राह्मण बोली नहीं नहीं हे पठाड़ी भाईना जिना हाड़ गिला ब्राह्मण हां आ हमें को हाड़ गिला ब्राह्मण ताल तुमको डकरा अछि हां ताले जीव हां आ कि अछति ना एका जीव हमर छंदी कबीर भाईना को कहितले से मुंडू डाका डाकी करके आछियो को को करजी केणी एते लगे कबीर भाईना हां कबीर भाईना अर्जुन भाईना ए धोर धोर हुड़ुड़ा डाही मोरा एरा केते छंदी सब डाका डाको होई के आछिबे ताले डाको कि आछो देखिबा डाकी दबा हां हां ओ कबीर भाईना ए अर्जुन भाईना आए सोड़ सोड़ शहरी जीवा अयोध्या को भाईना कबीर भाईना ये सब तम करा खटी देखिला देखिला ए सळा तो होरिया खंड पंदरिया को केटा किछि काणी ए हम दलर नु नहीं नहीं आ कबीर भाईना हां हम दलर तम दलर से याडे साडे को चाउ से कोठो कोन गाध बाध पकई के आछि छंदी को राउंड छंदी और छोटिया पे आगा धर के आछंती आ कोवाडी थिबे जे अरे कक्कल हां आ हम किनी जक्का जक्की करके धर के पड़ी आइली सब डाका ढाई करके धर के आछलो आ सब डाका ढाई होई के आछलो कि काके की जानिनी भाईना हां कौन शुभ नहीं की के जाने सोला काने रे कोन फसी के आस्तबो सुबनी ए अर्जुन भाईना कालाटा ए सोला को नै के आ अयोध्या जाई पारिबिनी बदे हां ताले ए जोड़ा का कोन कोठो धरा है के आस्त ए जोड़ा कोठो पाइलो अर्जुन भाईना हां बोलगोड़ रे बोलथले हां मो नाती जोड़ा को हाउ हाउ भल चांगड़ा झंता भाईना ए पक्कई बड़ू है नाती अरे पिल्ले दक्षिणाटा खाली आनिया तमरो बड़ू हर हलानी ये तो व्रत हर हैनी ना ए सळे पइता बध पकई पक्कई करूची हां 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 रे बापा हां हां अजला हां एटी ओळीची हां हां अरे सळे बारे चांगड़ा झंते अरे भाईना हां ये मित्या ओळखता में केवे देखि हां सळा पकड़िया जोड़ा को कुआडू कोटई की धर के आस्तनी खापड़ मारिची
ନାଇଁ ରେ ଭାଇ ତତେ କିଛି କହିକି ମୁଁ ଲାଭ ନାହିଁ ଜାଣିଲ କି ଅଯୋଧ୍ୟାରେ ତେଣେ ରାମଚନ୍ଦ୍ର ରଜା ହେବେ ଗଜା ଆରେ ଶଳା ଅଯୋଧ୍ୟାରେ ରାମଚନ୍ଦ୍ର ରଜା ହେବେ ଗଜା ହେଇଛି ଜାଣିଲ ଅର୍ଜୁନ ଭାଇନା ଭାଇନା ହଁ ତାକୁ ଟିକେ ବୁଝେଇକି କହୁନ ବୁଝି ଭାଇନା ଏ ଶଳାକୁ ପାଖକୁ ଡାକିକି ବୁଝିଲେ ହବ ହଁ ହଁ ଡାକିକି ପାଖକୁ ବୁଝ ଜୀବିତମ ବାବୁ ଆଣିଛି କଦଳୀ ନଡ଼ିଆ ସବୁ ଆଣିଛି ଯାଇଥିଲି ଏଇ ଗୋଟେ ପାଲା ହଉଥିଲା ଯେ ଯିବି ଭାଇନା କଣ ଏଥିରେ ଅଛି ଦେଖୁଛୁ ରେ ବାପା କଣ କଣ ଆଣିଛି ସେ ଇଏ କଣ ସବୁ ମୋର ଦରାଣ୍ଡିକି ଧରି ପକଉଛ ଭାଇନା ସାପୁଣୁ ପୂଜାରେ ଲାଗିଥିଲା ବଳିଲା ଆସିବ ଭାଇନା ହଁ ଏକ ସଫଳ ବାହାରିଲାଣି ସିଏ ସଫଳ ନ ଖାଇଲେ ସେ ଶ୍ଲୋକ ବୋଲି ପାରିବାନି କଙ୍ଗା ପାଣି ଆଣିଥିଲେ ଲାଗିଲା ତକ ବଳିଲା ମୁଁ କହିଲି ନେଇକି ପିଇଦେବି ଡେଲି ସକାଳୁ ଗାଧେଇକି ଆସିକି ଠୋପେ ଠୋପେ ପିଇଦେଲେ ପବିତ୍ର ହେଇଯିବ ଭାଇନା ଏସବୁ ସଫଳ ସିଗାରେଟ ଗଙ୍ଗା ପାଣି ଏମିତି କଣ ସବୁ ଚଳୁଛି ସବୁ ଚଳୁଛି ଏ ଟୁ ଜେଡ୍ ଯାଇ ଫଳ ସବୁ ଗୁଜୁରାତି ଲବଙ୍ଗ ଲୋକ ଜାଣିନ କି ହଁ ଖରା ପତ୍ରଟେ ପାଇଲେ ଆମେ ବ୍ୟାଗରେ ପୁରେଇ ଦବୁ ଭାଇ କେ ଥିବ ଏଇ ଜାତି ଲୋକ ବେଲେ ସେ କରାଇବା ଆମ ଜାତି ଭାଇ ନାଁରେ ଏମିତି କହୁଛୁ ଏ ଶଳା କାଲାଟାକୁ କାହିଁକି ଆଣୁଥିଲ କି ଜାଣିଲ ଭାଇନା ଆହେ ଅଯୋଧ୍ୟାରେ ରାମଚନ୍ଦ୍ର ରଜା ହଉଛନ୍ତି ଭୋଜି ଖାଇଯିବା ଓହୋ ଏ ଶଳାଟାକୁ କେଡେ ଜୋରେ ମୁଁ କହିବି କି ଆଉ କଣ କହୁଛ କହୁନ କାନରେ କହିଦବା କହୁନ ଆରେ ଅଯୋଧ୍ୟାରେ ରାମଚନ୍ଦ୍ର ରଜା ହଉଛନ୍ତି ଆମକୁ ଡକର ଆମେ ଷୋଳ ଯିବା ଭାଇନା ଭାଇନା କଣ ହେଲା ମ ଏ ଘଡ ଘଡି ଚଡଚଡି ମାରିଲା ନାଖେ କହିଲେ ଛଳାକୁ ଶୁଭୁଛି ମୋ ପ୍ରାଣ ବାୟୁ ଉଡି ଯାଇଥାନ୍ତା ରେ ବାପା ସେ କାଲା କି ହେଟା ଟିକିଏ କାଲା ଏ କକେଇ ତମ ପାଖରେ ଏମିତିଆ ମେଡିସିନ ଅଛି ମୁଁ ଖାସେ ଡାକ୍ତରଖାନାକୁ ଧାଇଁଛି ସବୁ ଶୁଖିଲା ତ ତୁ ଛଳା ଗୋଟେ ମେସିନ ଆଣୁନୁ ବେ ଆଉ ମେସିନ ଦରକାର ନାହିଁ ସବୁ ଶୁଖୁଛି ଭାଇନା ଖାଇକି ବାଡେଇଲ ଅର୍ଜୁନ ଭାଇନା କଣ କିଛି କହୁନାହାନ୍ତି କହିବେ ତାଙ୍କୁ କଣ ଆସୁଛି ଯେ ସିଏ ଖାଲି ଆମ ସାଙ୍ଗରେ ଓଳି ନାଳି ହେଇକି ଧାଇଛନ୍ତି ପରା ସେ ତାହେଲେ ଆଉ ଗୋଟେ ଭାଇନା ସୁର ଭାଇନା ଥିଲେ ସିଏ ଭିତରେ ନେଇଗଲେ ତାଙ୍କର ଡେଟ୍ ପଳେଇଲା ବାପା ମୋ ଡେଟ୍ ଗଲା ଆଉ ମୁଁ ଯାଇପାରିବିନି ତାହେଲେ ଅର୍ଜୁନ ଭାଇନାଙ୍କର କେତେ ଦିନ ଡେଟ୍ ଅଛି ଆଉ 2-4 ବର୍ଷ ଡେଟ୍ ରହିଲେ କକେଇ କୁଆଡେ ଯିବା କହିଲ ଷୋଳ ପଳେଇବା ପିଲେ ଆଉ ଡେରି କରିବାନି କୁଆଡେ ଅଯୋଧ୍ୟାକୁ ତେଣେ ରାମଚନ୍ଦ୍ର ରଜା ହଉଛନ୍ତି ଆମକୁ ଡକରା ଅଛି ଭୋଜି ଭାତ ଖାଇବା ଆଉ ଯାହା ବଳିବ ଗଣ୍ଡେ ଧରିକି ଆସିବା ତାହେଲେ ଷୋଳ ପଳେଇବା ଆସ ଦେଖି ଯିବା ହୋ ଭାଇନା ରାମ ଆସ ଦେଖି ଯିବା ହୋ ଭାଇନା ରାମ ଯାଇଲା ଭାଇନା ରାମଚନ୍ଦ୍ର ରଜା ହଉଛନ୍ତି ଏ ତ ଛଳେ କେମିତି ବଦଉଛନ୍ତି କୁଆଡେ ନେଇକି କୁଆଡେ ଥଉଛନ୍ତି ମଣିଷ ଧାଡି ପାଉନି ଏ ତଣ୍ଟୁକୁ ଖଟି ଖଟି ସବୁ ଏଣେ ତେଣେ ହଉଛନ୍ତି ଆଉ ଆରେ ଅଯୋଧ୍ୟା ପିଠା ଉଡିବା ସୁବର୍ଣ୍ଣର ଧ୍ୱଜା ଦେଖି ଯିବା ପ୍ରତ୍ୟୁତ୍ତରେ ପୂର୍ଣ୍ଣ କୁମ୍ଭ କରିବ କେତେ ସଜା
आनंद उत्सव आजी बाजिब कटेवा चाच देखि जिबा हो भाईना अरे राम जपे होवे राजा पाइब सुख मोजा अरे अयोध्या बिठौड़ी में सुबह भजा देखि जिबा हो आइलो भाई ना खाली गले हेरी हबो कि खाइबा पीवा व्यवस्था अछि सब और कौन व्यवस्था कौन टिके अरे खाइबा पाई कि देबे खिचड़ी डाली भजा अरे खाइबा पाई कि देबे खिचड़ी डाली भजा घर को न बहुआनिबा भाईना अरे सत्तर पुरवा गच्छा छ देखि जिबा हो भाईना ककई ए बाट दल जाक धरि चले नाही अरे सब व्यवस्था अछि न आई तो कौन टिके अरे बाट जल खिया पाई मोढ़ी मुआ भुजा अरे बाट जल खिया पाई मोढ़ी मुआ भुजा अरे भाई सो खाइब किए अरे बेसी बारो बच्चा सो देखि जिबा हो भाईना आइला भाईना कौन कहलो ककई ए मोरे मुआ भुजा बाट जल किया ଆମେ ସେଠି ବାହାର ମଜା ବେଶିଛି ଆଉ ନକୁଳ କୁ ଜଣେ ନେଇଛ ତା ଦେହ ଭଲ ନାହିଁ ସେ ଜଣେ ଜଣେ ପାଖକୁ ବସି ଆରେ କବି ଭାଇ ନା ଏଡେ ଲିଲଠ ନାହିଁ ତାକୁ ଲକ୍ଷା ଏ କବି ଭାଇ ନା ଏଡେ ଲିଲଠ ନାହିଁ ତାକୁ ଲକ୍ଷା ଶଳା ଛୋଟା ଗୋଡ କୋ ଫୁଲକା ଗଲା अरे पिठिरे पुणे कुचा छ देखि जिबा हो भाईना लाइला कह भाईना तम नारे पदे अधे ढेग छेड़े देली आ कहलो ककई बेली कहलो मु तारी बेली काहे कहलो छळ छळ रास्ता सरी जीव ना नहीं लगी ए आछो बेगे आछो राम हेबे राजा ए आछो बेगे आछो राम हेबे राजा अरे आनंद उत्सव जीवा जीव कटे बाजा देखि जिबा हो भाईना भाई ना हाँ तारे पैसा कोसी तो लगे पड़ी गला एठी देखिलो गोटे कि नहीं जा कोचा कोची जा हेइबो मु ताऊ बाटरे किछि करनी सादा मौला पड़ी चैठी से मु कहली तमर पड़ीची कोन हां हां खोचे दे ये बना क्या रे हां तोय बड़े तोड़े चली चली जाई काले पळेबा सळ पळेबा आ देरी करबा नि अतुल भाईना चलो बेगे शीघ्र आसो हरी भाईना